नाजरीन किराम, जब बंदरिया के पाँव जलते हैं तो अपने बच्चे को अपने पाँव तले रख देती है। वैसी हुकूमत के पाँव जलने लगे हैं, लिहाजा काजी फैज ईसा पर हुकूमत बचाने का सारा बोझ डाल दिया है। हिंदुस्तानी फिल्म लगान में आपको एक किरदार कचरा याद होगा, जिसे आमिर खान आकर कहता है कि कचरा अब सारी उम्मीदें तुमसे हैं, कुछ कर लो कचरा। वही हाल फार्म 47 की हुकूमत का है, जिसे अब सारी उम्मीदें काजी साहब से हैं। हुकूमत की बेचैनी इस बात से जाहिर है कि कल ही ख्वाजा आसिफ ने एक बयान दिया कि ये यानी तहरीक इंसाफ वाले सिर्फ अक्टूबर नवंबर का इंतजार कर रहे हैं। इसके बाद इन्होंने 8 फरवरी के इलेक्शन पर अटैक करना है। ख्वाजा आसिफ जो कि कभी गठरों और नालियों में डुबकियां लगाता रहता है कि इस बदहवासी पर तो मैं कमेंट नहीं करूंगा, बल्कि रेहाना डार साहिबा जिन्होंने इलेक्शन में इसकी दुर्गत बनाई थी का कमेंट बता देता हूँ। अम्मा जी फरमाती है कि ख्वाजा आसिफ, तुम्हारा ये बयान तुम्हारी चोरी का एतराफ है। 8 फरवरी को इलेक्शन चोरी ना किया होता तो इतना खौफजदा ना फिरना पड़ता। उम्र के इस हिस्से में जो जलालत तुमने चोरी करके कमाई है, इससे डबल अभी तुम्हारे इंतजार में है, जब तुम ईवान से बाहर फेंके जाओगे इंशाअल्लाह। ख्वाजा आसिफ ने ये भी कहा कि अदालतें हमारा एहतराम करे, यानी चोर का बच्चा कह रहा है कि अदालतें चोरों का एहतराम करे। मैंने 2 दिन पहले ही कहा था, नून लीग की असल घबराहट 8 फरवरी के इंतखाबात की अदालती तहकीक है और वो इस जुडिशनल सिक्योरिटी से बचने के लिए कुछ भी करेंगे। इलेक्शन ट्रिब्यूनल्स के जज साहिबान के खिलाफ हुकूमती मुहिम इसीलिए चलाई जा रही है। याद रखिए कि सियासत एक खौफनाक खेल की सूरत इख्तियार कर चुका है कि खत्म होते ही नया खेल शुरू हो जाया करता है। अपने कान आंखें खुली रखे, नया खेल शुरू। बड़े साहब ने सोलो फ्लैट लेने का फैसला किया है और सिर्फ अपनी एक्सटेंशन के लिए दबाव डाल रहा है। काजी फैज ईसा का मामला भी दिलचस्प हो चुका है। इसे लीमू की तरह नचोड़कर जलील करा के अब टिश्यू पेपर की तरह फेंका जा रहा है। ईवान सदर में इस वक्त बड़ी बड़ी मीटिंग्स हो रही है कि अगर हालात इनके काबू में न आए तो सदर के कहने पर आर्टिकल 232 के तहत इमरजेंसी लगाई जा सकती है। इस इमरजेंसी को रोकने के लिए काजी ने इडहाक जजेस लगाए हैं ताकि वो महसूस नशस्तों का फैसला बदल सके, ताकि 2 तिहाई मिल जाए। पहले कहते थे जीते हुए हो तो सबूत है तो अदालत लेके जाओ। अब जब अदालत लेके गए हैं तो इन बेशर्मों ने अदालत से भागना शुरू कर दिया और फिर इलेक्शन एक तरमीम करके रिटायर्ड जजेस लगाने का कानून बना लिया। इनका खौफ बिलावजह नहीं बल्कि हकीकत है। इसका इशारा अतहर मिनल्लाह ने महसूस नशस्तों वाली समाअत के दौरान किया था कि हमारे पास 8 फरवरी के इलेक्शन पर सोमोटो लेने का अच्छा चांस है। अतहर मिनल्लाह वो जज है जिस पर नून लीग बहुत इन्हिसार करती थी। वो मंसूर अली शाह और बाकियों को साथ मिलाकर ऐसा करेंगे क्योंकि बेशुमार ऐसे शवाहिद मौजूद है कि ये इलेक्शन चोरी हुआ है और इसमें अदलिया समेत इलेक्शन कमीशन और दीगर इदारे भी शामिल है। इस हुकूमत के लिए काजी की एक्सटेंशन जरूरी है। ख्वाजा आसिफ ने हर्षे का इजहार किया है कि इनके फार्म 47 अदलिया में खुल जाएंगे। अगर काजी अक्टूबर में चला गया तो दिसंबर तक हुकूमत का खात्मा हो सकता है। इसलिए काजी साहब ने इडहाक जजेस लाने का फैसला किया है। इस सिस्टम की गारंटी काजी फैज ईसा है। काजी साहब जेम्स बॉन्ड बनने की कोशिश कर रहे हैं, मगर जिस अदालत को इसने खुद इतना कमजोर किया है कि पाकिस्तानियों समेत कोई भी इन पर एतबार नहीं करता। वहीं साबिक वजीर आजम खक्कान अब्बासी ने भी काजी की आत्मा रोल दी है। कहते हैं कि इडहाक जजेस की तैनाती से निजाम दरहम बरहम हो जाएगा। ये तो मामला मशकूक हो गया है। एक फैसला आपकी मर्जी का नहीं या तो 2 दिन है बाद आप इडहाक जजेस तैनात लगा रहे हैं। मतीउल्लाह जान ने इंकिशाफ किया है कि इडहाक जजेस इसलिए लाए जा रहे हैं क्योंकि काजी साहब अकलियत में रह गए हैं। वो अपने साथ बिठाकर कुछ फैसले करने में आसानी होगी। जैसे हाई कोर्ट के चीफ जस्टिस कुछ एडिशनल जजेस से काम लेते हैं। इलेक्शन कमीशन को 15 दिन की एक डेडलाइन दी है। सुप्रीम कोर्ट ने के फैसले पर अमल दरामद करना लाजमी है। पीटीआई को धांधली वाले इलेक्शन कमीशन के खिलाफ तफसीली फैसला आएगा तो पटिशन डालने की जरूरत ही नहीं पड़ेगी। कहते हैं इमरजेंसी लग जाएगी। मुशर्रफ ने इमरजेंसी लगाई थी, उसके खिलाफ आर्टिकल 6 लगा था और जज ने 7 मरतबा सजाए मौत देने का ऐलान किया था। नाज़रीन किराम, काजी की सुप्रीम कोर्ट में अक्सरियत खत्म हुई तो काजी ने अपने पुराने हेफले जमा करने के लिए इडहाक जज रखने का खेल खेलना शुरू कर दिया। अंदाजा करे एक निगरान वजीर आला को सुप्रीम कोर्ट का जज बनाना चाहता है। नामजद 4 इडहाक जजेस में से एक नाम जस्टिस रिटायर्ड सरदार तारिक मसूद का भी है। क्या कोई सुप्रीम कोर्ट या हाई कोर्ट का जर्नलिस्ट ये बता सकता है जस्टिस तारिक मसूद के क्रेडिट पर कितने फैसले हैं, इन्होंने कितने फैसले लिखे और बाकी जजेस की एवरेज जजमेंट्स क्या है? आपको मेरिट समझ आ जाएगा। नाज़रीन किराम, काजी फैज ईसा को यही नहीं पता कि किसी भी रिटायर्ड जज को उसकी रिटायरमेंट के 3 साल के बाद ही तैनात किया जा सकता है। तो फिर जो जज इस तरह है कानूनी तौर पर फैज ईसा और चोर मिलकर लगा रहे हैं, इनके खिलाफ रेफरेंस भेजा जा सकता है। जस्टिस आमीन भाई एक रिटायर्ड जज के तौर पर जुडिशनल कमीशन में लगाया है, क्या इसको 3 साल हो चुके हैं या नहीं? वो भाई तो गैर कानूनी नहीं रखा गया। नाज़रीन किराम, सुप्रीम कोर्ट में बैठे व्यापारी अपने साबिका व्यापारियों को ढूंढ कर वापस लाना चाहते हैं ताकि अपने बचे कुछ मकरूह धंधों को दवाम बख्शिश सके, क्योंकि ज्यादातर धंधा सुप्रीम कोर्ट में खत्म होता जा रहा है। काजी फैज ईसा की जेर सरबराही सुप्रीम जुडिशनल कमीशन का इजलास में 4 जजेस की इडहाक बुनियादों पर तैनाती की मंजूरी दी गई थी, जिसका फैसला जेर इल्तिवा केसेस की बढ़ती तादाद को मद्देनजर रखते हुए किया गया था। इजलास में इडहाक जजेस के लिए जस्टिस रिटायर्ड मकबूल बाकर, जस्टिस रिटायर्ड मशीर आलम, जस्टिस रिटायर्ड सरदार तारिक मसूद और जस्टिस
ریٹائر مظہر عالم میاں ہیل کو نامزد کیا گیا تھا، تاہم جسٹس مشیر عالم نے بطور اڈہاک جج کام کرنے سے معذرت کر لی تھی۔ ذرائع کے مطابق یہ معاملہ اب نیا رخ اختیار کرتا جا رہا ہے اور جنرل سیکرٹری کراچی با اختیار علی چنہ نے سپریم کورٹ آف پاکستان میں ریٹائرڈ ججز کی اڈہاک مقرر مذمت کرتے ہوئے کہا کہ یہ فیصلہ قومی عدلیہ کی پالیسی کے خلاف ورزی ہے۔ جوڈیشنل کمیشن کے اس فیصلے کے خلاف ملگیر تحریک شروع کی جائے گی۔ سپریم کورٹ کی طرف سے الجہاد ٹرسٹ کیس میں جاری کی گئی ہدایات پر عمل درآمد کیا جائے۔ انہوں نے کہا کہ آئین کا آرٹیکل 179 کے تحت ریٹائرڈ ہونے کی عمر 65 برس بتائی گئی ہے۔ ان تقرریوں کے باعث بڑے پیمانے پر معاشرے و عدلیہ کے تھانے بانے متاثر ہوں گے۔ چیف جسٹس سپریم کورٹ نے اپنی ریٹائرمنٹ سے 2 مہینے پہلے اڈہاک تقرریوں کے لیے سمری بھیجی ہے۔ ہائی کورٹ سے تمام سینئر ججز کو سپریم کورٹ میں تعینات کیا جانا چاہیے۔ واضح رہے کہ جوڈیشنل کمیشن کی طرف سے جاری کیے گئے اعلامیہ کے مطابق سپریم کورٹ آف پاکستان کے ایسے ججز کو اڈہاک بنیادوں پر تعینات نہیں کیا جا سکتا جنہیں ریٹائر ہوئے 3 برس سے زیادہ وقت نہیں گزرا۔ کمیشن نے اجلاس میں اڈہاک ججز کے لیے جسٹس ریٹائر مقبول باقر، جسٹس ریٹائر مشیر عالم، جسٹس ریٹائر سردار طارق مسعود اور جسٹس ریٹائر مظہر عالم میاں ہیل کے نام منظور کیے تھے۔ قاضی فائز عیسیٰ سپریم کورٹ میں اپنے ہی پرانے ساتھیوں کو لا رہا ہے۔ ان میں سابق نگران وزیر اعلیٰ سندھ بھی شامل ہیں۔ قاضی فائز عیسیٰ کو ریفرنس سے بچانے والے ججز بھی اور ملٹری کورٹ کا فیصلہ معطل کرنے والے اور پی ٹی آئی رہنماؤں کارکنوں کی گرفتاری میں سہولت کاری کرنے والے جسٹس ریٹائر طارق مسعود بھی ہیں۔ چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ نے اڈہاک ججز سپریم کورٹ میں لانے کے لیے 4 نام تجویز کر دیے۔ جسٹس مشیر عالم، مظہر عالم میاں ہیل، مظہر عالم میاں ہیل اور سردار طارق مسعود۔ 19 جولائی کو میٹنگ بھی بلا لی۔ لگتا ہے معاملات بہت تیزی میں ہے جو 4 ریٹائر ججز لانے پڑ رہے ہیں۔ ناظرین کرام، مقبول باقر، مشیر عالم، مظہر عالم میاں ہیل، سردار طارق مسعود، ان 4 ریٹائر ججز کے زیادہ نہیں آخری 4 فیصلے نکال کر دیکھ لے۔ نواز شریف کی محبت میں گندے، عمران خان کے بوز میں لتڑے فیصلے آپ کو بتا دیں گے کہ پاکستان کی تاریخ کا متنازع ترین چیف جسٹس ان 4 سے کیا چاہتا ہے۔ جسٹس مشیر حدیبیہ پیپر ملز کیس خارج، جسٹس باقر سابق عبوری وزیر اعلیٰ سندھ پی ٹی آئی کے حوالے سے سندھ میں انسانی حقوق کی خلاف ورزیوں کو نظر انداز کیا گیا۔ جسٹس سردار طارق، ملٹری ٹرائلز کی اجازت اور نامعلوم مقدمات میں امنبس ضمانتیں دینے کا خاتمہ جس کی وجہ سے 1000 پی ٹی آئی کی گرفتاریاں ہیں۔ جسٹس ریٹائر مظہر عالم میاں ہیل وہ جج ہیں جنہوں نے صدارتی ریفرنس نظرثانی کیس میں قاضی صاحب کے حق میں اپنی رائے تبدیل کی تھی اور آج تک رائے تبدیل کرنے کی وجوہات جاری نہیں کی گئی کیونکہ مرکزی ریفرنس میں انہوں نے معاملہ ایف بی آر کو مزید تحقیقات کے لیے بھیجنے کی حمایت کی تھی۔ مظہر عالم میاں ہیل کو حکومت نے چیئرمین مسابقتی ٹربیونل تعینات کیا۔ مقبول باقر نگران وزیر اعلیٰ سندھ رہے ہیں۔ صدارتی ریفرنس نظرثانی کیس میں انہوں نے ایڈیشنل اٹارنی جنرل عامر رحمان کو اپنے دلائل تک مکمل نہ کرنے دیے تھے کیونکہ ان کو قاضی صاحب کے حق میں فیصلہ سنانے کی جلدی تھی، اسی لیے ان جسٹس ریٹائر سجاد علی شاہ سے طلح کلامی ہوئی تھی۔ ناظرین کرام، سردار طارق مسعود وہ جج ہیں جنہوں نے پی ٹی آئی کے سیاسی کارکنوں کے بنیادی حقوق تسلیم کرنے سے انکار کر دیا تھا اور اپنی ریٹائرمنٹ سے پہلے فوجی عدالتوں کے کیس کا فیصلہ کرنے کی بجائے مرکزی کیس کا فیصلہ معطل کر کے کیس ملتوی کر دیا تھا جس کی وجہ سے آج بھی مظلوموں کو انصاف نہیں مل سکا۔ ناظرین کرام، آپ سب کا ہمارا ویڈیو دیکھنے کا شکریہ۔